जय सेवालाल, तम देख रे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। दाड़ी केरी को एकेर बर्थडे रच। उंदुन सेन म 7 टीवी गोर बंजारा समिती विशेष केऊ करूछु। हनुच वो से जकोण आज मार बर्थडे छ करन केताणीन व्हाट्सएपेर स्टेटसेर द्वारा, नहीं तोणीन व्हाट्सएपेर द्वारा, फेसबुक, हनु आज काय थोड़सेक मनक्या फोन करन से विशेष केरे छ, विशेष केरे जकोण हरेक मार भाई भ्या उंदेन, अन आपणे फ्रेंड्स उंदेन, कोलिग्स उंदेन, सेन, आज आपणे टीम वाळेन, सेन म धन्यवाद कूचू। तो देखो मार भाई भ्याओ, आज एक गरीब फैमिली मा पैदा हुयो म। मार याड़ी बाप कूली काम करेवाळे, कतो जना खेत खेतारी काम करेवाळे, नहीं तोणीन हमाली काम करताणीन हमनेन जरा मोटो किदे, अन आचो पढ़ाई पढ़ाई करन केताणीन आज म इदे ये स्थायी माई छु। आज तम से वळख रेचो करन कतो, एन मुख्य कारण याड़ी बाप अन मार भिया। म असल पढ़ाई पर इंटरेस्ट कोनी ती, म छोड़ दोचु, म लगुनी करन केताणी कोतो, जको मार भिया बलवंतंगा मन गवर्नमेंट स्कूलेर माईती प्राइवेट स्कूलेर मा घालो, घालताणीन वत प्राइवेट स्कूलेर माई आचो 10th pass वेगो जेर पच लारती इंटरमीडिएट योड़ी भारत रत्न करन केताणी बांसवाड़ार माई आता इंटरमीडिएट किदो, जेर पच SSL degree college ही, ये भी बांसवाड़ा कन देसाईपेट। तो हनु डिग्री हेगी जेर पच नेक्स्ट मारे काई करन कतो पीजी। डिग्री हेगी जेर पच डीएड, टीटीसी। जना टीटीसी करत किदे करन कतो टीचर जॉब आवच करन केताणी के जना टीटीसी कंप्लीट किदो म, कड़पाम जाताणीन उत 2 वरस उत कंप्लीट हेगी। जेर पच पीजी, एमएससी, उस्मानिया यूनिवर्सिटी मा सीट मारो, एंट्रेंस लगताणीन उस्मानिया यूनिवर्सिटी मा ओयू येत मार पीजी कंप्लीट हेगी। पीजी कंप्लीट हेगी जेर पच काई करन कतो इदे की हनु अब जातेर नाम पर अजी काई प्रोफेसर कर नहीं तो लेक्चरर हनु हनु करन केताणी मस्त हेती मन, पण इना काई करिया, इदे की ये फील्डेर माई डिग्री है, आज रिपोर्टर फील्डेर माई छु, तम से वळख रेचो। आज आपण गोर समाजेर नामे पर आपण कुणसी प्रोग्राम रतो, आपण 7 टीवी गोर बंजारा समिती मा कवरेज करतो रचु। अन हनुस ये 7 टीवी गोर बंजारा आंग जकोणीन मा 3 टीवी बंजारा मा किदो तो। आज तिरुपति भिया भी मन लाइफ दिनो, आज रिपोर्टर फील्ड मा हनु आणु करन कतो मेन मुख्य कारणम तिरुपति नायक भिया, 3 टीवी बंजारा। आज 3 टीवी बंजारा हम काम कर रो पण इना हम भाई भिया नहीं आचो हळान राचा। तो कति जावो तो भी आपणेन जरा हनु काई छे, दुश्मन तो काई छेनी पण इना आज स्वतः भिया ती ज्यादा केरवात मन। तो तिरुपति भियान भी काई करें आपणेन हनु सपोर्ट करतो रच लारेन। अजी 7 टीवी गोर बंजारा मा आये जेर पच श्रीकर राठोड़, श्री टीवी बंजारा। तो श्री टीवी बंजारा भी आपण कुणसी भी यूट्यूब मा प्रॉब्लम से रतो भी आज श्री टीवी बंजारा समिती श्रीकर अन जय बंजारा समिती मोहन भिया, ये दोई मन आचो सपोर्ट किदे अन इदे आते ताणे लेलेन आयच। इंदर साथो साथ अजी आपण थोड़सेक मनक्या आपण चुचाप रोन देती यूट्यूब चैनल कडाय, 2 टीवी गोर बंजारा रेदा, 8 टीवी विनय, आपण विजय, विनय, विजय, हम से कुणसी प्रोग्राम रतो हम भळन करू कराचा से आपणेन मीडियार एक टीम हेती। आप जकोण तमार सेर आशीर्वाद हेती, सेर दया हेती। जना काई करन कतो मीडिया पार्टनर करन केताणी जना आपणा चुचार सेवेन मन आंग लेगेते, जेर पच हम टीबीजे करन केताणीन एक संगम घाले, रिपोर्टर सेर भळताणीन निजामाबाद जिल्लार माई। जेर पच वजे काई करन कतो टीटीडब्ल्यूजे करन केताणीन तिरुपति नायक भियान अध्यक्ष किदे। अन वो टीटीडब्ल्यूजे तो वो तो हम सब पण इना आपण गोरमाटीर एक सोशल मीडिया छ, से मीडिया छ। तो इंदुर पर भी एक हेड रेणु करन केताणीन present all India Banjara सेवा संघ कुणसी भी संगम रेतो भी पण इना मेन एकच एक मोट संगम ऑल इंडिया बंजारा सेवा संघ, एआईबीएसएस। तो ये नेशनल प्रेसिडेंट शंकर पवार सर मुंबई माई रच। आज गल्ली ती लेन दिल्ली लगा कुणसी प्रोग्राम हुयो तो भी पण इना शंकर पवार सरच ये कार्यक्रमेन करच। दिल्ली मा रेदा, बॉम्बे मा रेदा, कति भी रेदा, पण इना ये प्रोग्राम से शंकर पवार सर आध्वर्यम मा रच। तो शंकर पवार सर जकोण हैदराबाद मा छ जकोण राजू नायक सर। तो राजू नायक सरेन जकोण तेलंगाना प्रेसिडेंट गा किदो। राजू नायक सर जकोण मीडिया प्रेसिडेंट गा, तेलंगाना मीडिया प्रेसिडेंट गा मन किदे। राजू नायक सर अजी वो आपण गोर समाजेर से रिपोर्टर से भळताणीन मन अध्यक्ष किदे जना सेन भी धन्यवाद। इदे एक फोन आरीच, मार भाई करोच। मोहन। सीनू भिया, happy birthday. Thank you, thank you. काई करो? काई रे, न्यूज पड़रो छूं, तू फोन कीदो छी, न्यूज मा ऑलरेडी रिकॉर्ड री। अरे, सरे, सरे, ओके। सरे, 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 ओके। मार भाई, सुनता भाई। तो मार भाई भी काई करन कतो, जरा आछो आपणेन से समोर देखलच करा तो कुणसी भी रतोय भी पणी ना। अन वजे काई छ करन कतो, आज कुणसी भी प्रॉब्लम छ करन कतो भी, आज लार रेतानी चलाच, मार भाई भी दोई वेना। हम तीन भाई, मार भिया जो कोनी ना 108 एम्बुलेंस चलाच, म जो कोनी दे रिपोर्टर फील्ड आचू, अन मार भाई जो कोनी ना ITI करतानी ना प्राइवेट कंपनी मा काम कररो छ केरवात। तो इद हनु, तो प्रेजेंट मात्रम म तेलंगाना मीडिया प्रेसिडेंट छूं, पण इना म अवड़ा मोटो प्रेसिडेंट छूं सारी तेलंगाना हनु कन केतानी ना आपणेन कन अहंकार रेनी, आपण सेन भेळलेन जावाचा, आपण कतरा गरीब राचा को, तमनेन सेन मालम छ, पण प्रोग्राम एम से देख करू छूं। अन वजे काई छ करन कतो मन देखलेन से चमकू करच, अरे सीनू नायक, सारी मोत्तम सारी देश वरस भान मुन्ना करन केतानी। थोड़सेक मनक्या कन आतानी वाते करेन भी चमकच, अन धैर्य छ जो कोनी भिया। नमस्ते भिया, म तार से वीडियो देखू करू छूं, से आचे रच, जातेर बारे मा आचो केवू करेची। हनु हनु कन केतानी ना, आतानी वाते करन मन मस्त हॅपी गला। आपण गोर समाजेर माई कति भी काई प्रोग्राम रेता, आचो भला, से आपण 7 TV गोर बंजारा माध्यमेती कतराई को दिकाळ मेलो छो, तम से देख मेलो छो। खेतारी प्रॉब्लम रेता, आपण गोर समाजेर ना चैत्रा करन केतानी ना, वो छोरीन मार नाके ते, वोर इश्यू रेता। काल परम एक बाई, हाँ, LB नगर, तो LB नगर मा लक्ष्मी बाई करन केतानी ना, ये बाईन जो थर्ड डिग्री ई करतानी ना, ओन से मारे जो, असे असे आपण खेत खेतारी बारे मा, खेत खेतारी खोसले रेते। ये वो से म तमने से दिकाळू करू छूं, तम से देखू करू छूं। प्रेजेंट मात्रम सक्सेसफुल काई ध्यानो छूं। प्रेजेंट एकच काई करन कतो पिसा छेई, पण इना नाम छ ढेर अतरा। हनु कन केतानी ना आंग चालू करू छूं। भगवानेर दयाती इदे हैदराबादेम भी दसेक जागा मळे, हैदराबादेम काई को नानकी छेंडी, नानकी असो घर बांधले तना हैदराबादेम तो छूं। मार सोंता गाम वचेसी बिचकुंदा भद्राल तांडा, कामारेड्डी जिल्ला, तेलंगाना। ये तांडेर माई श्री जगदंबाडी सेवालाल महाराजेर मंदिर बंधाय। हम माराडी पुजारी, माराडी भक्ति करतानी ना आज बापू प्रसन्न हेतानी, भगवान प्रसन्न हेतानी ना, अवड़ी भारी भान्ना के गुड़ी, 25-30 लाख रुपयार गुड़ी छ, तम कनाई आवतो भी तम देखे सरो। बिचकुंदा भद्राल तांडा मा मोटी मोटी गुड़ी रच। तो ये सारी गामे मा हमारा गुड़ी मोट रच। तो देखले सरो तम कनाई भी आदमी ना। वजे काई करन कतो ताजा ताजा खबर देखो तो प्रेजेंट पॉलिटिकल परंगा देखो तो KCR जो ना फर्स्ट लिस्ट ई करना को छ, अब सेर नाम तो MLA नाम डिगरा छ। आय कोनी जो कोनी MLA काई करे कन उंदुर नाम आय कोनी कन केतानी ना, हमनेन अवकाशम दिनो कोनी केतानी ना, वो पार्टी मा दूसरी पार्टी मा जंप करे छ। फेर माई एक रेखा श्याम नायक करन केतानी ना, रेखा श्याम नायकेर घरेवाळो श्याम नायक जो कोनी ना ऑलरेडी कांग्रेस पार्टी मा भळगो, तो रेखा भी काई केरी छ करन कतो, मने टिकट दे सरी कतो, म कांग्रेस पार्टी मा भळू छूं कन केतानी केरी छ। अब ये तिनांग जुने कतराई को दाड़ेर वेला करतानी ना पार्टी मा डगरे हिंडरे जो कोनी ना, वो केवड़ी डगा जा इंदुन सीट देना कतो। काई को केस कानी, पिसा ज्यादा दिने तो, ओ, हरे हमने पिसा दिने करन केतानी ना, देना कतो, देना का सीट। हाँ, अवकाशम दच केरवाता। हनु, प्रेजेंट मात्रम इदे हनु चालू छ, अन वजे काई छ करन कतो इसरो। तो इसरो एक लेटेस्ट गा चंद्रयान 3 करन केतानी एक रॉकेटेन मेले ते ऊपर सक्सेसफुल गा रॉकेट ऊपर जातानी ना चंदमामा पर लैंड हेगी छ, वत काई छ काई ना से समाचारम जना जना देरे छ केरवाता सक्सेसफुल गा लैंड कीदे छ। तो ये इसरो साइंटिस्ट इंदुन सेन धन्यवाद। एर माई भी आपण गोरमाटीर एक भिया भी वो इसरो एर my already काम कीदो तो केरवा शास्त्रवेत्तलेर माई। हनु छ तेलंगाना मा मोकल नाट्य कार्यक्रम करन लेलेन आय छ पोटी मोकल करन केतानी ना, तो ये कार्यक्रम सक्सेसफुल गा कररे छ केरवाता से गोरमाटी रेदा, कोरिका रेदा, कोई कानी रेदा। तो आज भी हैदराबादेर माई कोंपल्ली छ, कोंपल्लीर कनेसी सेवालाल मल्लाना तांडा करन केतानी छ। तो ये तांडा वसाय जो कोनी ना पुलसिंग नायक, ये पुलसिंग नायकेर आदरे माई आज झाड़ी घालेर कार्यक्रम छ। तो ये कार्यक्रमेन मुख्य अतिथिगा मेन आरो जो कोनी ना मल्लारेड्डी, मल्लाना। तो मल्लारेड्डी आवाळो छ, आतानी ना एता श्री जगदंबाडी सेवालाल महाराजेर मंदिर बांध मेले, भारी करोड़ रुपया ती ज्यादा खर्च वेगे छ। तो ये गुड़ी कन आतानी ना मल्लाना झाड़ी घालेवाळो छ। कार्यक्रम पूरा तम यूट्यूबेम पचेसी देख सको छो केरवाता। तो हनु कति कति झाड़ी घालते सक्सेसफुल गा हंग जारे छ। हनु छ एर साथो साथ वजे काई छ करन कतो, अब आज खुशी आचो, हाचो छु, आज बैड न्यूज तो काई नहीं केणो, या तो हनु वेगो, हनु वेगो करन केताना। तो आईफोन धरा घणी कतो घणी पड़गीच कच, आईफोन धरा, अन वजे काई छ कतो फोन भी लेवाळे कम है। दूसरी फोन आची, आची, आची जे फीचर्स जो फोन आची निकळ जर फोन कसे लच, हनु, अन कर्नाटक मा बसे फ्री छ, दिल्ली मा भी फ्री। तो फ्री बसे मन सीट चाणु नुना कन केतान लेडीज ढेर मस्त चढ़ जारी, अन सीटे मळरी कोनी जना एकेन एक जुटो होगुले रीच केर वार्ता। असो असो चालू छ, 2000 नोटे बैन हेगी ती। कतो? हाँ, तमने सेन मालूम छ, 2000 रुपया नोटे बंद हेगी। तो ई कना कतो सितंबर लास्ट लगा येर आपण केरी कन 2000 रुपया नोटे रीकरन कतो आपण एक्सचेंज करले सारू केर वार्ता। केरी कन रेगे हुनु तो भी, जरा जल्दी से जल्दी देले ताणी करो, नहीं तो खाली पीले रेगे कन कतो लार चाले नी तमाक ने नोटे। हाँ? सदाशिवनगर यत भी काला जरा रोड एक्सीडेंट हेगी, तो हाँ, आपणा ये टाइम पर ये बात केणो नहीं पड़ी ना, काई को अब केणो पड़ रो छ, तो हमें एक्सीडेंट आपण गोरमाटी रो छोरा है तो, येर साथ साथ वजे काई छ करन कतो, अब हैदराबाद मा इलेक्ट्रिक बसे, दादा पुसे घणी कतो घणी आरी छ, अब पेट्रोल डीजल नहीं घाले तो खाली करंट चार्जिंग घाले दंगा बसे चलाए रो। येर साथ साथ वजे काई छ करन कतो, अब आज जकोण ना, 100 रुपयार काइन चालू ई करेवाळ छ केर वार्ता। तो 100 रुपयार काइन तमने सेन मालूम। तो ये 100 रुपयार काइन ई करे सारू जकोण ना, आपण काई करन कतो NTR, senior NTR, NTR पोतो जूनियर NTR। NTR भी जावच काई को करन कतो केल देते दिल्ली ना, पण इना अब दिल्ली न जा सकरो कोनी केर वार्ता, काई को cinema shooting busy छ। मोतानिकी आपण 1 रुपया, 2 रुपया, हाँ, 5 रुपया, 10 रुपया काइन दिटे, पण इना अब 100 रुपया काइन, 100 रुपया सिक्का, सिक्का जकोण ना, अब मार्केट मा आ जावच केर वार्ता, देखते रहणो, अब कसेक काइन हो। तो वो पर NTR एर बोम्मा रच कसला। हनु छ, येर साथो साथ javelin throw player Neeraj चोपड़ा जकोण ना, आचो, एक अजेकना नाम कमाया केर वार्ता, काला भारतेन गोल्ड मेडल आई। तो इदे हनु रेणो। हनु येर साथ साथ आज जकोण ना, मार भी बर्थडे सुमन हीरो। तो सुमन हीरो रे कोणा मा सेवादास सिनेमा रोणा इंटरव्यू लीधो तो, तो सुमन हीरोर भी आज बर्थडे छ जे सारू आपणेन काई कर्या, मन भी विशेष को, अन वन भी विशेष को। तो हनु छ तम केरे जकोण केरे, तमने सेन धन्यवाद। मैं भी सुमन सारे गुचू, many more happy returns of the day, happy birthday to you, Suman hero sir. येर साथ साथ म्हणजे काई छ करन कतो, हेगी अतरी छ न्यूज। अजी हेती पण काई कर्या, अब जरा मला ना आरोज नी जरा बहुत काई देखणो जरा। तो दाड़ी मान न्यूज जरा देखतानी सपोर्ट करे जरा हर एक मनक्यान धन्यवाद केतो हुयो म तमार जादव सीनू नायक। जय सेवालाल।